सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में उद्धव ठाकरे मंत्रिमंडल के होल विस्तार, भाजपा कहल बाप बेटा के बनल सरकार। मंत्रिमंडल में 26 मंत्री शामिल होलन। शिवसेना से 12 मंत्री, 8 कैबिनेट, 4 राज्य मंत्री, एनसीपी से 14 मंत्री, 10 कैबिनेट, 4 राज्य मंत्री और कांग्रेस से 10 मंत्री, 8 कैबिनेट और 2 राज्य मंत्री। एनसीपी के अजीत पवार फिर से बनलन महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री। संजय राउत के भाई मंत्रिमंडल में शामिल न हो सकलन। 7 लोक कल्याण मार्ग में प्रधानमंत्री आवास में एसपीजी दफ्तर भी लगल शॉर्ट सर्किट से आग, जेकरा पर तुरंत काबू पा लेवल गेल। सीडीएस माने चीफ ऑफ डिफेंस स्टाफ के रूप में सेना प्रमुख बिपिन राउत नियुक्त कैल जैतन, जौन आज अवकाश ग्रहण कर रहलन है। मनोज मुकुंद नरवणे संभातन सेना प्रमुख के पदभार। राजस्थान के कोटा अस्पताल में अब लेल एक सप्ताह के अंदर 91 से बेसी छोटकन लइकन के मौत हो गलक है। 1 लाख टन प्याज के बनावल जाए बफर स्टॉक, बाकी अभी प्याज के दाम कमे के नाम न ले रहा है। हाल के हिंसक प्रदर्शन में रेलवे के होल है 88 करोड़ रुपया के नुकसान। सीसीटीवी फुटेज के आधार पर प्रदर्शनकारी सभ्य से कैल जाए नुकसान के भरपाई। बाबरी मस्जिद के पक्षकार इकबाल अंसारी अयोध्या में जल्दी से जल्दी राम मंदिर बनावे के कैलन है सरकार, शासन और प्रशासन से मांग। सीएए के समर्थन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन अभियान के शुरुआत। जबले मगही भाषा के 8वीं अनुसूची में शामिल न कर लेवल जाए, मगही मगध नागरिक संघ कोलकाता जारी रखत अपर आंदोलन। ई बात के जानकारी पारस सिंह देलन। टेक्सास स्थित अमेरिकी चर्च में गोलीबारी में 2 आदमी के मौत हो गए। बाद में वहां उपस्थित सुरक्षाकर्मी हमलावर के भी मार गिरौलन। महिला अंतरिक्ष यात्री क्रिस्टीना सबला बेसी दिन अंतरिक्ष में रहे के रिकॉर्ड बनौलन। इंग्लैंड में 1959 में बनवल घड़ी के घंटा जैसे ही रात के 12 बजाए वहां नया बच्छर के शुरुआत हो जाए। डॉक्टर उषा किरण खान के भेटायल भारत भारती सम्मान। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ लखनऊ में उनकरा कैलन इस सम्मान से सम्मानित। आज डॉक्टर राजेंद्र प्रसाद बाल विद्या मंदिर खीजर सराय में मनावल जाए कवि रामेश्वर सिंह नटवर के 86वां जन्मदिन। और अब कुछ खेल के समाचार। 2023 से टेस्ट मैच 5 के जगह पर 4 दिन के कैल जा सका है। जापान में आयोजित मुक्केबाजी प्रतियोगिता में रूस के मुक्केबाज अमेरिकी मुक्केबाज के 21 घुस्सा मार के धराशायी कर देला। स्पेन में एक दूसरा पर सड़ल अंडा, आटा, हर्बल रंग और जरित पटाखा छोड़ के खेलल गेल एगो अजीबो खेल। ई खेल 6 घंटा तक चला। अंडर 90 तीसरका मैच में दक्षिण अफ्रीका भारत के हरा देलक, बाकी भारत ई सीरीज 2-1 से जीत लेलक। और जहां तक मौसम के सवाल है, रूस के कहना है 2019 सबला गर्म साल रहल, बाकी आजकल समूले देश में ठंडा और कोहरा से जान अस्त व्यस्त होल है। अपने सबे भी ठंडा से बच के रहता थे, काहे कि कल गया जी के तापमान 2.4 डिग्री तक पहुंच गया हल। और चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।